जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आप मन के बहुत ज़्यादा डिमांड रहिस हे कि दीदी ज्वेलरी कलेक्शन दिखाओ करके, है ना। तो संगवारी हो, आप मन के बहुत ज़्यादा डिमांड रहिस हे कि दीदी गोल्ड ज्वेलरी कलेक्शन दिखाओ करके। हर वीडियो में यही कमेंट देखे बर मिलत हवे कि गोल्ड ज्वेलरी कलेक्शन देखना है दीदी करके। तो गोल्ड ज्वेलरी कलेक्शन तो नहीं संगवारी हो, लेकिन आप मन के लिए मैं ज्वेलरी कलेक्शन लाए हूँ। ये देखो, भर भर के ज्वेलरी कलेक्शन लाए हूँ मैं आप मन के लिए। जितना भी मोर पास आर्टिफिशियल ज्वेलरी है और भी है, ये देखो, तो जितना भी है संगवारी हो, मैं आप मन के साथ शेयर करहूँ, दिखाहूँ आप मन ला। वैसे मोर पास आर्टिफिशियल ज्वेलरी बहुत सारा है, शादी के भी है, मैं शादी के ज्वेलरी भी आप मन ला दिखाहूँ और बाद में भी मंगाए हूँ, वो सब भी है संगवारी हो। बहुत सारा ज्वेलरी ला तो मैं पहने भी नहीं हूँ, है ना, तो ओमन ला भी आप मन ला दिखाहूँ। बहुत सुंदर सुंदर है, तो देखो आप मन हा वीडियो में बने रहिहू लास्ट तक बिना स्किप किए। और सबसे अच्छा ज्वेलरी आप मन ला, ज्वेलरी सेट कौन सा लगिस, कमेंट करके बताहू संगवारी हो। तो चलो फिर बने रहो वीडियो में संगवारी हो। तो चलो फिर स्टार्ट करते हैं। तो संगवारी हो, ये रहे मोर पहला ज्वेलरी सेट, है ना, जो कि कांजीवरम ज्वेलरी हरे संगवारी हो। एला मैं हा अपन शादी के टाइम मंगवाए रहे हों, ऑनलाइन मंगाए रहे हों मीशो से। तो चलो आप मन ला दिखात हों संगवारी हो बॉक्स ओपन करके। तो संगवारी हो, कौन कौन ला ऑनलाइन शॉपिंग करना पसंद है, कमेंट करके ज़रूर बताओ। मोला तो बहुत ज़्यादा पसंद है, मैं बहुत ज़्यादा ऑनलाइन शॉपिंग करथों, है ना। तो चलो आप मन ला एक एक ओपन करके दिखात हों, एक एक करके। तो ये रहे पहला चोकर सेट हरे संगवारी हो, ये जो है ज्वेलरी सेट के पहला पार्ट हरे, है ना। देख सकथो बहुत सुंदर है, लक्ष्मी माता के मूर्ति बने हुए है संगवारी हो। कांजीवरम ज्वेलरी के खासियत हरे हा कि ओमा गणेश जी और लक्ष्मी माता के मूर्ति बने रहिथे, जो कि बहुत ही सुंदर लगथे संगवारी हो। तो चलो पहन के दिखात हों आप मन ला। पहने के बाद कुछ इस तरह से दिखथे हा, बहुत ही सुंदर लुक आथे। एला सिंगल यही बस ला भी पहन सकथन हमन हा। भागवत के टाइम में हा पहने रहों, बहुत बहुत ज़्यादा प्रिटी लगत रहिस संगवारी हो। और एकर साथ इयर रिंग भी है, देख सकथो, है ना संगवारी हो। इयर रिंग ला मैं हा सिंगल पहने रहों, जब हमर लगन पूजा होए रहिस हे तब पहने रहों मैं सिर्फ इयर रिंग बस ला, है ना। बहुत सुंदर है, इयर रिंग में भी गणेश जी के मूर्ति बने हुए है। और ये हरे संगवारी हो एकर चोकर के सेम सेम वैसे ही है, बस ये एकर जो है लंबाई ज़्यादा है संगवारी हो। तो एक साथ जब मैं हा पहन के दिखाहूँ आप मन ला लास्ट में, तब देखहू आप मन हा सब ला एक साथ ज्वेलरी मन ला पहन के अच्छे से दिखाहूँ संगवारी हो लास्ट में। और ये देख सकथो एमा जो है कमरबंद भी दिए हुए है बेल्ट टाइप से, है ना। तो जब साड़ी के साथ एला पहनथे, कांजीवरम साड़ी, सिल्क साड़ी के साथ, तो बहुत ही ज़्यादा सुंदर लगथे संगवारी हो। आप मन देखे भी हो कभी फोटो वगैरह में, कांजीवरम ब्राइड मन खास करके ऐसे ही ज्वेलरी पहनथे, बहुत सुंदर लगथे पूरा जब पहने के बाद। और ये देखो, एमा छोटे से मांग टीका भी दिए हुए हवे, बहुत सुंदर से। ये मांग टीका ला मैं अपन विदाई के टाइम पहने रहों, बहुत बहुत सुंदर लगत रहिस संगवारी हो। छोटे से मस्त एमा लक्ष्मी माता के मूर्ति बने हुए है, बहुत प्रिटी लगथे। एला सिंगल लगा भी सकथन हमन ह। एमा के सब ज्वेलरी मन ला हमन सिंगल सिंगल भी पहन सकथन, काबर कि सब ला पहनबो तो बहुत ज़्यादा हो जाही। और संगवारी हो, मोर सबसे फेवरेट कांजीवरम हार, चलो दिखात हों मैं आप मन ला। टन टन, ये देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर लगथे, मोला बहुत पसंद है। अभी तक मैं एला एक बार भी पहने भी नहीं हों, है ना, काबर कि मोला मौका ही नहीं मिले है एला अभी तक पहने के। कब पहनहूँ करके सोचथों, हमेशा देखथों ना। और जब भी मौका पड़ही तो ज़रूर पहनहूँ संगवारी हो। साड़ी के साथ बहुत सुंदर लगही है, सिल्क साड़ी के साथ। और एला मैं ह देख के, मैं इतना सारा छोटे छोटे मूर्ति बने हुए संगवारी हो, पास से देखहू ना तब पता चलही, बहुत सारा मूर्ति है गणेश जी के, लक्ष्मी माता के। और ये देखो संगवारी हो, ये छोटे से चोकर टाइप से गोल्डन कलर के, एला का बोलना चाहिए मोला नहीं पता। एकर साथ दो ठो टॉप्स भी हेवे सुंदर सुंदर से। और ये वाला ज्वेलरी सेट ला मैं हा मंगाए रहे हों ऑनलाइन, अभी अभी मंगाए हों संगवारी हो मोर चाची के लिए, है ना। तो मैं सोचे कि वीडियो बना लेथों पहले। तो ये देखो, अब मैं दिखात हों आप मन ला नेक्स्ट, है ना। ये हरे ऑक्सीडाइज ज्वेलरी संगवारी हो, हमन हा एला गरबा वगैरह में भी पहन सकथन, लेकिन ज़्यादा हैवी नहीं है, चोकर टाइप से है, बहुत सुंदर लगथे साड़ी के साथ पहने में। पूरा सेट के साथ तो और भी सुंदर लगथे संगवारी हो। एला मैं हा पहने रहे हों शादी से पहले, ओकर बाद एक बार भी नहीं पहने हों अभी तक, है ना। तो लास्ट में मैं दिखाहूँ पूरा पहन के सेट ला, तो आप मन लास्ट तक देखहू संगवारी हो। ये देखो एकर इयर रिंग ला, इयर रिंग भी काफ़ी सुंदर है, कांच के वर्क है संगवारी हो, पूरा कांच कांच लगे है पूरा ज्वेलरी में। और एकर मांग टीका भी काफ़ी सुंदर हेबे। तो तीनों ला जब एक साथ पहनथे तो बहुत अच्छा दिखथे संगवारी हो। लास्ट में आप मन देखहू वीडियो में, ठीक है ना। तो चलो आप मन ला नेक्स्ट ज्वेलरी सेट दिखात हों संगवारी हो। ये वाला ज्वेलरी सेट ला कौन मोला गिफ्ट करे रहिसे मोला नहीं पता संगवारी हो, लेकिन शादी में मिले रहिसे बे, काफ़ी फंस गए हवे, काबर कि एला मैं कभी पहने ही नहीं हों ना, मैं निकाल के भी नहीं देखे हों अच्छे से गौर से। आज मैं पहली बार एला अच्छे से देखत हों संगवारी हो। ये भी कांजीवरम सेट के ही एक हरे रूप हरे, और एमा भी लक्ष्मी माता की मूर्ति बने हे, ये भी काफ़ी सुंदर दिखत हे पहने के बाद। मैं आज एला गौर करे हों, है ना। ये हा गिफ्ट में मिले रहिसे शादी में, पता नहीं कौन दे रहिसे, मोला वो भी नहीं पता। ओपन रखे रहिसे काबर कि हा, तो ये भी काफ़ी सुंदर है संगवारी हो। एमा भी ना चार सेट है, एमा भी चार ठो, और एमा छोटे छोटे झुमकी दिए हुए हैं, देख सकथो। और एक दो जोड़ी झुमकी नहीं है संगवारी, एमा चार जोड़ी झुमकी है, चार ठो, मतलब चार पेयर हेवे, दो के पेयर है, चार ठो झुमकी हेवे, पता नहीं काबर वैसी दे हे, मोला समझ नहीं आथे। और ये देखो, एमा छोटे से प्यारा से मांग टीका भी है, बहुत सुंदर लगत हे, है ना। चलो आप मन ला नेक्स्ट दिखात हों संगवारी हो। ये वाला ला भी मैं अपन चाची के लिए ऑर्डर करे हों, है ना। और ये वाला भी अभी अभी ही आए हे, ऑनलाइन मंगाए हों संगवारी हो मीशो से। और ये भी फंस गए हवे, काबर कि मैं ओपन करके देखे ही नहीं रहे हों। ये समझो कि अभी ये बॉक्स ओपन करत हों, समझ लो संगवारी हो। तो चलो देखो, ये भी गोल्डन कलर के, जैसे मैं पहने हूँ पहले ही, वैसे ही है, बस ये थोड़ा और ज़्यादा चोकर टाइप से हवे चिपके हुए, तो और भी ज़्यादा सुंदर लगत हे संगवारी हो, है ना। एला साड़ी वाड़ी के साथ सिंपल लुक में हमन ह पहन सकथन, बहुत अच्छा लगही, ज़्यादा हैवी भी नहीं दिखही। और एकर टॉप्स देख सकथो, प्यारा से छोटे छोटे, है ना। तो चलो आप मन ला नेक्स्ट दिखात हों संगवारी हो, ये वाला मांग टीका जो कि काफ़ी ट्रेंड में रहिस हे, काफ़ी ज़्यादा चलत रहिस हे अभी अभी, है ना, अभी भी चलत हेवे। बहुत अच्छा दिखथे एकर लुक, बैंड वाला, हेयर बैंड वाला मांग टीका, और पूरा मोती मोती और कुंदन वर्क रहिथे संगवारी हो। एकर साथ खैर ये जो इयररिंग है, ये ला मैं अलग से मंगाए रहे हों, लेकिन सेम है दोनों हा दिखे में, तो मैं लास्ट में पहन के दिखाहूँ ओला। तो चलो नेक्स्ट देखथन संगवारी हो। ये रहा, एमा मांग टीका और इयररिंग बस के सेट हरे संगवारी हो। ये हा मोर दीदी ला बर्थडे गिफ्ट में मिले रहिस हेबे, लेकिन वो नहीं लेके गिस हेबे, काबर कि वो ज़्यादा हैवी ये सब पहने नहीं, बहुत ही कम पहनथे, तो ओकर वजह से मैं लेके आ गे रहे हों एला। ये देखो, एकर मांग टीका और इयररिंग सेम सेम हेबे, सेम पेयर है संगवारी हो। जैसे मांग टीका है वैसे ही इयररिंग भी हेबे। तो लास्ट में पहन के दिखाहूँ मैं आप मन ला, लास्ट में देखहू, ठीक है ना। तो चलो आप मन ला दिखात हूँ सबसे हैवी ज्वेलरी सेट, जो कि मोर शादी के हरे संगवारी हो। बहुत ज़्यादा मेमोरी जुड़े हुए है एकर साथ, शादी में पहने रहे हूँ मैं एला। तो चलो दिखात हूँ मैं, बहुत सारा चीज़ हेबे, है ना, क्योंकि ये पूरा फुल ब्राइडल ज्वेलरी सेट हरे ना, ओकर वजह से। तो देखो एकर हार कितना ज़्यादा हैवी हेबे, पूरा कुंदन वर्क होए संगवारी हो, और ग्रीन कलर के मोती के टच है एमा, बहुत सुंदर लगथे पहने के बाद। आप मन ह शादी के फोटो वगैरह में देखे ही हो, वीडियो वगैरह में देखे ही हो संगवारी हो। तो चलो मैं दिखात हूँ एकर साथ और का का हेबे। तो ये एक लंबा वाला हार भी है ओकर साथ, है ना। सब ला एक साथ पहनबे तो पता चलथे संगवारी हो। ये एला सिंगल नहीं पहने जा सके, बहुत हैवी है, काबर कि ये साथ में और ब्राइडल मन ही पहन सकथे एला, ऐसे ही पहनबे तो काफ़ी ज़्यादा हैवी लगही और खुद में भी अच्छा नहीं लगही, शो ओवर लगही संगवारी हो। और ये देखो मांग टीका, एकर मांग टीका भी काफ़ी हैवी है, तो एला भी सिंगल नहीं लगाए जा सके। और ये रहा एकर ब्रेसलेट, है ना, रिंग वाला ब्रेसलेट संगवारी हो, ये भी बहुत सुंदर रहिस हेबे। और एकर इयररिंग जो कि सबसे ज़्यादा सुंदर, मतलब झुमका पैटर्न में है, थोड़ा आधा झुमका आधा इयररिंग पैटर्न में, बहुत सुंदर लगत रहिस संगवारी हो। और ये हरे एकर नथ। तो चलो मैं आप मन ला पूरा अच्छे से वियर करके दिखात हूँ संगवारी हो, देखो आप मन ह। चलो फिर, तो चलो स्टार्ट करथन। तो आप मन ह म्यूजिक के साथ अब आगे वीडियो के मजा लो संगवारी हो, ठीक है ना। म्यूजिक के साथ बहुत अच्छा लगही, आप मन ह वीडियो ला एंजॉय करहू। ज्वेलरी के कलेक्शन रहिस हे आर्टिफिशियल, मैं आप मन सब ला दिखा दिए हव, है ना। मोर पास वैसे तो ज़्यादा नहीं है संगवारी हो, लेकिन जितना भी है मोर फेवरेट है और बहुत सुंदर सुंदर है, है ना। आप मन ला कौन सा सबसे अच्छा लगिस हे, सबसे ब्यूटीफुल, आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो। वैसे तो मोर पास गोल्ड गोल्ड वाला, गोल्ड गोल्ड कलर के, मतलब गोल्डन गोल्डन ज्वेलरी ज़्यादा है, है ना। देखे हो आप मन ह कांजीवरम ज्वेलरी और ऑक्सीडाइज में तो एक ही है, एक ही सेट बस है संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला मोर ज्वेलरी कलेक्शन कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। और अच्छा लगिस होही त लाइक जरूर करहू संगवारी हो, और चैनल में नया होहू तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, है ना, ताकि आप मन ला मोर नया व्लॉग के नोटिफिकेशन मिल सके संगवारी हो। तो चलो फिर संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। और संगवारी हो, मैं अपन नया एक यूट्यूब चैनल और बनाए हूँ, जेकर नाम है दिशा के सीजी शॉर्ट्स। मैं वहाँ पे शॉर्ट वीडियो और लॉन्ग वीडियो भी अपलोड करहूँ, कुछ कुछ वीडियो वहाँ पे भी अपलोड करहूँ संगवारी हो। जो ये वाले चैनल में नहीं करूँ, वो वीडियो वहाँ पे अपलोड करहूँ मैं, हाँ। तो ये वाला जो चैनल है, देख सकते हो ऊपर, ये वाला चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लो संगवारी हो, है ना। चैनल के लिंक आप मन ला डिस्क्रिप्शन में मिल जाही, तो आप मन जरूर सब्सक्राइब करहू। मोर दूसरा चैनल ला भी इतना ही सपोर्ट और मया दुलार प्यार देहू संगवारी हो, जितना ये वाला चैनल ला देवत हव। तो ये वाला व्लॉग ला इतना ही रखबो संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू, ठीक है ना। तो चलो फिर मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।